presented by Magahiya Music. बाला बाला बाबा बैजनाथ की बाबा सच कहता नहीं ठीक हाल नहीं खे जब से फैलल बा कोरोना चाइना से आई के फैलल बा कोरोना चाइना से आई के बाबा सच कहता नहीं ठीक हाल नहीं खे जब से फैलल बा कोरोना चाइना से आई के मुहम्मा में मास्क लगावला से मुहम्मा में मास्क लगावला से कुछ खास नहीं होला बा उठाल सरद खसिया तो जल गई से ढारिए भोला बा उठाल सरद खसिया तो जल गई से ढारिए भोला बा उठाल सरद खसिया तो सरद खसिया जल गई से ढारिए भोला सरद खसिया Music by PNB भेजल Hari. पानी जहिया से ए हो बाबा तहिया से लेत बड़े मनुष्य लोग के जनमा मनुष्य लोग के जनमा होला कंट्रोल नहीं पड़ी के तना सुई दवाई बस में ही होला ना कोरोना मनुष्य लोग के जनमा घर ही में रहतानी हो घर ही में रहतानी बन गईनी हम खिलौना बउठाल सरद खसिया तो जल गई से डारिए भोला बउठाल सरद खसिया तो जल गई